Audio Jungle. Audio Jungle. Kailas माऊली। हाव। ओर चरणे वंदन करतानी आपण आपणे कार्यक्रमेम सुरुवात करेवाळ छा काका। हाव। आता हवे हमार कविजन वसे जे तांडेर नायक कारभारी डायस आणि पोलीस पटल्या तथा सरपंच। हा। बीटीव्ही मार महिला मंडळी याडी बेनो। हाव। अबेस तुणी गायवाळ हमार हरिभक्त पारायण से मंडळ आजचे प्रकारे ती बोध दिने विचार दिने। हा। जेर जेर परिती वो मांडे। साधू संत केदने। हा। संत आले घरा। येत दिवाळी दसरा। ए काका। हॅलो, दुसर फेरी लागेवाळ, मंडळ कधी जाव मग? आजेर संतेर महिमा आपणेन कळी कोनी। कळी कोनी। आजेर मोठो आता महाप्रसादेर कार्यक्रम भेंडी आता। हा। सारी वात कळरीच, कळन वळरी कोनी, वळाय सारू काका भजन छ रे। हा, भजन। अहो रात्र घाल दिने। हा वा। भजन चालू छ। चालू छ। करतानी। हा, हा। थोडक्याम काम छ, वेळेर अभावी कार्यक्रम करणू लागत छ। हा वा। जगद्गुरु सेवालाल भगवान की जय। जगदंबे मातोश्री की जय। देवतुल्य वसंतराव नाईक की जय। गुरुवर्य रामराव महाराज की जय। बोल रे भाई सब संतन की जय। अपने माता पिता की जय। आदो नी दयाळू पोराती, आदो देवा। ए भिया। हा, हा। साधू संत केदिने, जतेस तोळी चांदा सूर्या छ, ओते तोळी संत सेवाभायारो नाम अमर रेवाळ छ। कारण संतेर वाणी छे, चुकेवाळी छेनी। तमा हमा हातेर लिखाण छेनी। साधू संत केदिने, संतेर वाणी छ। आपण नेहमीच केरे छा। हा। काई के, संतांच्या संगती मनोमार्ग गती, हा, हा। आकळावा श्रीपती येणे पंथी। ए भिया, हो। संतेर मार्गेन जाणू लागत छ। हा। जना वो रस्ता आपल्याला कळायचा। रस्ता दकावच। आपण जारे छा का वो रस्ता ती? कशेन जारे छा? जारे छा? हा, हा। आपणे रस्ता अधिकारी कोनी। रस्ता अधिकारी कोनी महाराज। आपण दुसरेच रस्ता ती चल जारे छा। हाव। करतानी वो याडी जगदंबान प्रार्थना करायची। या? हो। ए काळेर तोर गरज छ, या आणू लागत छ। हाव। केन? याडीन। याडीन आणू लागत छ। हाव। करतानी भजन को। हाव। जय अंबे जगदंबा याडी, तारे भरोसे तुम्हारी गाडी, सुनी पुराणी नाव हमारी, पार लगा दे परली तरी, सुनी पुराणी नाव हमारी, बाबा। पार लगा दे परली तरी। तूच अंबिका, तूय दुर्गा, तूय भवानी। तारे भरोसे प हमारी गाडी, आजुनी रुडी रुडी। जय अंबे जगदंबा, तारे भरोसे हमारी गाडी। बाबा। जुनी पुराणी नाव हमारी, हा। पार लगा दे परली तरी। ए जुनी पुराणी नाव हमारी, पार लगा दे परली तरी। ए तू अंबिका दे, तू चंडिका, तूय दुर्गा, तूय भवानी। हा, वा, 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 वा। तारे भरोसे प हमारी गाडी, आजुनी रुडी रुडी। जय अंबे जगदंबा याडी, तारे भरोसे हमारी गाडी। जुनी पुराणी। करताणी भजनेम के। हा। कतरा रूप छ याडीम काका। हाव। कारण? हो। तू अंबिका देव, तू चंडिका, तू ये दुर्गा, तू ये भवानी। हा। तारे भरोसे पर हमारी गाड़ी, पा दुनिया रुड़ी रुड़ी। हा। करताणी ओर भरोसे बी गाडी चालू छ। हा, ओर भरोसे गाडी छ। ओर भरोसे गाडी छ। हाव। करताणी तम हम विचार करेलो, संतेरवाळी बोल रे छा। हाव। सारी वात ओरकन छ, कळायवाळो ऊ छ। हा। करताणी भजन को। हाव। जय अम्बे जगदम्बा याडी, तारे भरोसे हमारी गाडी। जूनी पुरानी नाव हमारी, पार लगा दे सफर घड़ी। जूनी पुरानी नाव हमारी, हा। पार लगा दे सफर घड़ी। तुझ्या पुरी मारी तुझ्या याडी, शिवाजी हाते तलवार दिनी। हवा, हवा, हवा। तलवार दिनी ओन लढा शिकाई, लढा शिकाई तू या। जय जगदम्बा याडी, तारे भरोसे हमारी गाडी। जूनी पुरानी नाव हमारी, पार लगा दे सफर घड़ी। जूनी पुरानी नाव हमारी, नाव लगा दे सफर घड़ी। हो, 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 हो। करताणी हमारो प्रेमी। हा। संतोष सीताराम राठोड आयोजक, ये भाऊ सामुती 101 रुपया देणगी छ, धन्यवाद छ। चालू विषय सुरुवात छ। हा। साधु संत केने। हा। सात समुद्र पर मळा छेनी रे गोरमाटी। गोरमाटी सेवालाले सरीको साधु छेनी। माधव मळेवाळो छेनी काका। मळेनी, मळेनी। कारण हा। संत आले घरा तोच दिवाळी दसरा, दवाळी रो दन छ आज। आज दिवाळी छ आत। रातभर गावणा केरे छ। हावा। आज दिवाळी सरीको छ आत। दिवाळी। कारण सालेम एक पण दिवाळी मान छेनी, पण आज मान छ। हा। करताणी सेवा भाया प्रार्थना कर, सेवा भाया। ए मोतीवाळा। ए मोतीवाळा। हावा। आता हारो भरो रे द। रे the, रे द। तार छत्र छाया रे द। हावा। मूलचंद गणेश जाधव ये हमारे भाऊ सामुती 51 रुपया देणगी छ, धन्यवाद छ। चालू विषय सुरुवात करता सेवा भाया प्रार्थना करे, सेवा भाया पण आळू लागत छ। हावा। अरे बिना ई मंडप झालो छ। झालो छ। करता भजन को। हा। सेवा भायारो, सेवा भायारो नगारा वाजो छ। अरे जोडी। नगारा वाजो छ। अरे, ये धरती काका भजन काई को? हा। सेवा भायारो, हो। सेवा भायारो नगारा वाजो छ। ए सरती कोळा गाजो छ। हा, सेवा भायारो, करताणी सेवा भायार नगारा वाजो छ। हा। सरसी खोळा दंदन गाजो छ। गाजो छ। तमार हमार नगारा आज वाजरे छ। आज वाजरे छ। उकन वाजरे? उकन? आपणे कन नगारा खालडे छ, वो काळे भाटा नगारा वजान चलगो। हा, भाटा नगारा। तरी आपणे नगारारो मेळ लागरो कोनी। लागरो कोनी। करताणी सेवा भायानो प्रार्थना करो, सेवा भाया तो नाणू लागत छ, काळेर गरज छ। हा। पेनार वात कूं छूं काका तोन। हा, पेनार वात क। पेनार वात। हा वा। मार बाप दादा चल जाव। हा। छोरी देखे। काय हो बा? मार बाप दादा चल जाव छोरी देखे। मग कसा बाप दादा चल जाव करन केरो, तू एकलोच बोलीस की आता। कोनी, हानू कोनी केरो। हा, मग हाय आडा आहे मला। पेनार वात को म। हा वा। आप कलीम कळोल मसरो छ। हा, कलीम। सतीकेर वात केरो छू। हा। बाप दादा पेनार चल जाव छोरी देखेन। छोरी देखेन चल जाव। छोरी देखेन आ जाव। आ जाव। बेटा कनाई गो काई छोरी देखे? गो कोनी। कारण? हा। बाप देख लिदो। देख लिदो म्हणजे? दादा देख लिदो म्हणजे छोरान पसंत। आवगी। अब? अब? हॅलो। अब पसंत? हॅलो। समजत तो थांब नी। आप कसो वेगो छ? कसो? हॅलो। हा? देतो? सवार जावं लागस बेटा। कत रे? हा। अमुक अमुक गामेन छ। छ। अन छोरी देखेन जावं आज। अब हानू वेरो छ। हवा। सांभळे सरीक वात छ। हवा नी। आप भेनाई पूछवांग मासा छिचा प्रेम बोलावं लागत, डार सोबत ले जावं सात आठ। हा, सारी खांड हाकाती झाले जाव। एकच आकुड छ। हवा। एकच। एकच जाड। एकच हानू। एकच आवडा मातो छ बस। म्हणजे मेळेन मेळ रेनी, कारण की आप कलीम कळो म्हणतो छोरी तो भाई, आप दीपक महाराज के दिनो छोरी मळरीच कोनी। आप पिसा देनी मळेनी बेटा। मळरी कोनी। हुंडा लेर कामच छेनी। हा, समजे नी। हवा। अब पिसाई छेनी, हुंडाई छेनी, छोरी छेनी। आणि हिसाई छेनी। काहीच छेनी। करताय सेवाभायान प्रार्थना करा, सेवा तो आणू लागच। हावा। करताय भजन को। काय? सेवा भायारो, सेवा भायारो नगारा वाजे लिया। करती ढोल सेवा भायारो। हा, नगारा वाजो। ए ढिंगरी। ए धरती ढोल। ए काठी कुदाळ वाजे, पाणी वाजे तळे। ए नगारारो आवाज निकोलारे नाळी। अरे हवा। ओथ जंगलेरो, ओथ जंगलेरो मोठा दोष। ए वीरा। हॅलो, ए धरती। काय को? मग तो बोला मारी चिक्के हवे। कोणी नी। हाय हात करीची तू। हाव नी। चमका जाता ती हम। हा। सिगरेट बारक्या सो। हाव। हम चमका जाता ती। हा, ये चमकत माती। हा, छोटा थम्सअप भले कलाकार रच। हाव नी। वो लोक कसे नी। हाव। काही कसे नी। मन मालम छेनी, तोर कसे लाच, के लाच, मन विचारोच के। मूर्ती लहान। पण कीर्ती महान। कारण हमाई गुण रच। हा। जागे फेरो मारन गड जीतेवाळो मनक्या छू। हावनी। कारण आपण वसे छेनी काका। हा, तू वसो छेनी। आपल्याला काहीच मी नाही बोलत, माझ्या बळ सखा भगवंत वाचा तुझी। वाचा तुझी। बोलायवाळो चलायवाळो ऊच। हावा। आपण तो निमतेर कारण छा रे। हा, काहीतरी कारण, कारणचा निमते। करताने आपण भजन करायचा। हावा। काकरीत झांज वाजी, पारेर वाजी थाळी। हावा। नगारारो आवाज। निकळे नाळी नाळी। काही काही जंगलेर मोर नाचगे। नगारार आवाजे मोर नाचगो। अब? मनक्या सदेती कोनी वजारे अब। मनक्या बी कोनी नाचत्यारो। हा। अब? हो। सारी वात कळरीच वळण। कळरीच पण वळरी कोनी। करताणी भजन छे रे। करताणी भजन। अब आपण डीजे नाचरे छा। आप डीजे छ बापू। अब डीजे न ले जाए तो वाया बी कोनी जारो। झिंग झिंग झिंगाट। झिंग झिंग झिंगाट काम चालू छ। शांताबाई। शांताबाई। एवढी ती आई, एवढी ती आई शांता। तरी शांताबाई। हाव। करताणी काही छेनी। काही छेनी रे महाराज। से आता से याडी बाप जन्मेन लाय जना आपल्यानी दुनिया देखेन मळरीच। मळरीच। नाही तो काही छेनी। छेनी, छेनी। ठालो पसारो छे रे। हाव। करताणी भजन को। हा। तोन जन्म दिने याडी बाप रे परण्या। ए दुनिया वाली जगोरा दे। हिमाळी जगनी ओर सेवा करे। ए जोडी। भेडे करू दे। ए, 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 तोन जन्म दिने याडी बाप रे परण्या। अन दुनिया वाली जगोरा दे। अरे वा। सेवा करे। अन उपकार फेडे करू दे। काही को भजन? हा। तोन जन्म दिने याडी बाप रे परण्या। हा, ई दुनिया मळीच तोन देखेन। हा। मळीच संधी वरी सेवा करेस। हा। उपकार फेडे टाइम आवच काका। हो। आपल्या याडी बापेर महिमाच कोनी कळरी। कळरी कोनी महाराज। कळरीच काय? हा, हा। पहिले शब्द के दिनो म। हावा। वो पहिले करत तो पूर्व दिशा रे देती। हा। आणि आबा आपण करे तो उतरेन जारे छा। उतरेन जारे। कती उतर जारे छा। हावा। हमनेन रस्ताच कोनी कळरी। स्टँड कोनी कळरो। हा। बस स्टँड कडचं जो कोण मालम छेनी। मालम छेनी। मग आम्ही गाडी वाल्या कंडक्टर किती घंटी मार रे दादा, उतरू दे। कती उतर जारे छा। हावा। करताय भजने वाम केरे छा। हा। तोन जन्म दिने याडी बाप रे परण्या, दुनिया मारी जगोरा दे। अरे जोडी, माळी जगती होई सेवा करे। हनुमान उपकार फेडे करू दे। ए, नऊ महिना नऊ दन पेटे मा बगाई, तोन पेटे मा बगाई। ए, नऊ नाळीरो तोन दूध पराई, दूध पराई। ओ भाई, बोल, हरी बोल। गरीब।